नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. SSLC परीक्षेक प्रारंभ. शांतियुत परीक्षा. कारवार SSLC परीक्षा आज सोमारच्यान सुरू झाले असून उत्तर कन्नड जिल्ह्यात सगळे 21,240 विद्यार्थी SSLC परीक्षा दिवचे असून तितूंतली शिरसी 152 तर कारवारात 188 विद्यार्थी परीक्षेक गैर आशिल्ले अशे कारवार DDP हेमी माहिती दिली. जाल्यार हितूंतले गैर आशिल्ले विद्यार्थी हिजाब कारणान एक बी ना आशिल्ले अशें तेमी सांगले. आज विद्यार्थ्याक प्रथम भाशेची परीक्षा असून परीक्षा हॉलात विद्यार्थ्याक धाडचे पयलीं सॅनिटायझर लावन थर्मल स्कॅनरान देहाचे उष्णांश परीक्षण करून नंतर परीक्षा हॉलात सोडले. उत्तर कन्नड जिल्ह्यात सगळे 86 केंद्रात विद्यार्थी परीक्षा दिवचे असून प्रत्येक हॉलात 20 विद्यार्थ्यांक आसन व्यवस्था केल्ली. अनारोग्य आशिल्ल्याक प्रत्येक खोलीची व्यवस्था केल्ली. हिजाब बुरखा काढून दवरून परीक्षा दिवूंक अलग खोलीची व्यवस्था केल्ली. पण बुरखा घालून परीक्षा हॉलात वचूं मेळना हे शिक्षण खात्यान पयलेच जाहीर केले. अखेर आज शांतियुत परीक्षा जाली अशें कळ्ळां. ಯಾರು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಹೋಗಿದೆ ಪ್ಲೀಸ್ ಅವ್ರಿ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಹೋಗ್ರಿಗೆ ನಿಮ್ಗೆ. अंगणवाडी सेविका आणि मध्यान्ह आहार सेविका सेवेत कायम करा. जोयडा अंगणवाडी सेविका आणि मध्यान्ह आहार सेविका सेवेत कायम करचे आणि तेमकां निवृत्त वेतन सुरू करचे या मागणीसाठी CITU संघटनेन रामनगर हिंगा आंदोलन केले. रामनगर हिंगा CITU कार्यालया खंयच्यान पंचायती पर्यंत मोर्चा काढून पंचायत विकास अधिकारी व पंचायत अध्यक्ष हांकां निवेदन दिले. अंगणवाडी सेविका आणि मध्यान्ह आहार सेविका कायम करचे बरोबर विविध कामगारांच्या सुमार 18 मागणी या आंदोलनामार्फत सरकारा मुखार दवरलात. पंचायतीत ठराव घेऊन ही मागणी सरकाराकडे धाड दिवचे अशी मागणी CITUन केली. कामगार संघटने अंतर्गत राज्य सरकारा खंयच्यान कामगाराच्या भुरग्याक मेळची शिश्यवृत्ती अजूनही मेळूना. ताका लागून विद्यार्थ्यांनी गैरसोय जाली असून सरकारान ही शिश्यवृत्ती बेगी दिवची अशी मागणी या वेळार केली. या वेळार तालुक्यातल्या अंगणवाडी सेविका, मध्यान्ह आहार सेविका व कामगार संघटनेचे कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. जिंदाबाद जिंदाबाद CITU जिंदाबाद. ಬೇಕೇ ಬೇಕು ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಬೇಕೇ ಬೇಕು ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಏತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ. ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ. ಏತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ. ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ. जिंदाबाद जिंदाबाद CITU जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद CITU जिंदाबाद. ಬೇಕೇ ಬೇಕು ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಬೇಕೇ ಬೇಕು ನ್ಯಾಯ ಬೇಕು. जिंदाबाद जिंदाबाद CITU जिंदाबाद. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. लॉजात चलच्या वेशाधंद्याचेर धाड. भटकळ.
उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ तालुक्यात बसस्टँडाविरुद्ध आशिल्ल्या वैभव लॉजात चलचे वेश्यावाटिका भटकळ CPI महाबळेश्वर नाईक आणि मुर्डेश्वर PSI देवराज बिरादार नेतृत्वात धाड घालणं, शिर्सीच्या महिलेक रक्षण, आरोपी मुर्डेश्वर निवासी केशव नागप्पा आणि गदग निवासी महाबळेश्वर देवेंद्रप्पा हेमी फरार जाल्ली घटना घडली. पुढील तपास पोलीस करते आसात. बसात प्रवास करच्या वयोवृद्ध मनशाला लॉरीच्या धडकेन मोडलो हात. कारवार तालुक्याच्या कदरा हिंगा बस स्थानका वचून बस परत येऊ लागली. त्यावेळार KPC कॉलनी लागी पाविल तेन्ना एक वयोवृद्ध लक्ष्मण पांगळो काजूगार हेमी खिडकेतल्यान हात भायर गायलो. त्यावेळार तेगेलो हात लॉरीक धडक जावन हात मोडलो म्हूण म्हायती मेळ्ळा. ही बस सदा अंकोलच्यान बेळगांवा वयता. वयोवृद्ध लक्ष्मण पांगळो काजूगार हेमी बसाच्या फाटी सिटाचेर बशिल्ले आनी हात भायर घालून आशिल्ले तेन्ना ओव्हरटेक करताना लॉरीली धडक या वयोवृद्ध मनशाला हाताक जाली. प्राथमिक उपचारासाठी वयोवृद्ध मनशाक जिल्हा आस्पत्रेत धाड दिला आणि या प्रकरणाचो गुन्हा दाखल केला. घरात चोरी करून 1,09,000 रुपयाची चोरी. शिर्सी हिंगा एक घरात धाड घालून कपाटात दवरिल्ल्या 1,09,000 रुपयाची चोरी केली घटना घडली. या चोरी प्रकरणात गुंतिल्ल्या चोराक मार्केट ठाणा पोलिसांक धरच्याक यश येयलें. पोलिसांनी चोराक अटक करून त्याचे खंयच्यान 50,000 रुपये नगद आणि मोबाईल जप्त करून घेतले. अटक केल्ला आरोपी मूळ रवतो उत्तर प्रदेशाचो निवासी मोहम्मद अकरम मोहम्मद रिजवान बेटगिरी वय 22 म्हूण म्हायती मेळ्ळा. चोरी केल्ला आरोपी नेहरू नगर हिंगा गौस बेग अनवर बेग हेमगेल्या भाड्या घरार रावतालो. जाल्यार चोरान तेमगेल्या घराचे फाटले दार फोन चोरी करून धांवन गेल्लो. हे प्रकरण पोलीस ठाण्यात दाखल केले नंतर पोलिसांनी या प्रकरणाचो शोध लावन आरोपीक अटक केले. DYSP रवी D नाईक हेमगेल्या मार्गदर्शनात CPI रामचंद्र नाईक हेमगेल्या नेतृत्वात चोराक अटक करच्याक यश येयलें. ह्या वेळार PSI भीमाशंकर, कर्मचारी रामय्या पुजारी, हनुमंत मकापुरा, अशोक नायक, प्रदीप नायक, मंजुनाथ रेड्डी, रंजन नायक, नरेंद्र नायक आणि मोहन नायक हेमी भाग घेयले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, pre-KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अरण्यवासियाक वाचया गिरसप्पात आंदोलन, समस्या निवारणेक पुढे सरिले अरण्य खाते. होंदावर अरण्यवासियाक वाचया या कार्यक्रमाच्या अनुषंगान गिरसप्पा वलय अरण्याधिकारी कचेरी व्याप्तीच्या अरण्यवासियान व्हड प्रमाणात आंदोलन करून DFO हजर रावचे खातीर धरणी केली. जिल्हा अरण्यभूमी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक नेतृत्वात आज गिरसप्पा सर्कलाकडच्या आंदोलन करून घोषणा दितेर आंदोलन अरण्य अधिकाऱ्याच्या कार्यालयाकडे पर्यंत येले आणि DFO जाग्यार येऊ जाय म्हणून धरणी धरली. अखेर DFO जाग्यार येऊन तेमगेली समस्या जाणून घेतली. अरण्यवासियाक अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्याकडच्यान जावचे दौर्जन्य, किरकोळ, अरण्य कायद्याच्या चौकटीत अर्जी दिली तरी GPS जायना अशा अनेक समस्येन अरण्यवासियाक त्रास जाता हेची अधिकाऱ्याक पुराव्यासकट माहिती दिली. त्यांना सभेत हजर आशिल्ले उप अरण्याधिकारी रविशंकर यांनी सांगले की कायद्याप्रमाणे ही समस्या परिहार जायना तरी मानवीयता या दृष्टीन कितें तरी उपाययोजना करची पडटली. अरण्यवासी ना जाल्यार अरण्य रक्षण करचे साधिना जाल्यार अरण्यवासियाक भय आणि आतंक निर्माण जायना अशें वातावरण करून फुडलो क्रम घेतले अशें रविशंकर यांनी सांगले. त्या वेळार अरण्यवासियान आपल्यालो जाल्लो दौर्जन्य, किरकोळ, मानसीक हिंसा तशेंच अरण्यवासियाचेर जाल्ले सगळे द्वेष अरण्यवासियान DFO मुखार व्यक्त केले. या वेळार सहाय्यक अरण्य संरक्षण अधिकारी ACF सुदर्शन, RFO प्रीती नाईक, CPI श्रीधर SR, PSI आनंद मूर्ती आणि इतर हजर आशिल्ले.
ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ ಮತ್ತು ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳಿರುವಂಥ ಅಂತರವನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡಬೇಕು, ದೌರ್ಜನ್ಯಗಳು ಕಡಿಮೆ ಆಗಬೇಕು, ಮಿತಿ ಮೀರಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುವಂಥ ಅಧಿಕಾರಿಗಳ ವಿರುದ್ಧ ಹಸ್ತಕ್ಷೇಪ ಬಂದು ತರಬೇಕೊಳ್ಳುವ ಉದ್ದೇಶ ಆಗಿತ್ತು. ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ DF ಅವರು ಬಂದಿರೋದ್ರಿಂದ ಮತ್ತು ನೀವೆಲ್ಲ ಒಂದು ತಾಸಿಂದ DF ಅವರೇ ಬರಬೇಕು ಅಂತ ಪಟ್ಟು ಹೇಳಿದ್ದು ಸಾರ್ಥಕ ಆಗಿದೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಅದೇ ರೀತಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರು 3 ದಿವಸದಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ತಳಮಳ ಇದೆ ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಏನಿದೆ, ನಾವು ವಲಯ ಮಟ್ಟದಲ್ಲೇ ಇಷ್ಟೊಂದು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳನ್ನ ಇವತ್ತು ಏನಿದೆ ಸೇರಿದ್ರು ಅದೇ ರೀತಿ ಅವತ್ತು ಒಂದು ದಿನ ಸಿಬ್ಬಂದಿ ಸೇರಿ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಅವರ ಅಭಯಾರಣ್ಯ ಅಂತ ಘೋಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಕಾರಣಗಳೇನು, ಅದರಿಂದ ತಮಗೆ ಆಗುವಂತ ಲಾಭಗಳೇನು ಅಥವಾ ತೊಂದರೆ ಅಂತೂ ಇರೋದಿಲ್ಲ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ. ಅದ್ರ ಧ್ಯೇಯ ಉದ್ದೇಶಗಳೇನು ಅಂತ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಮನವರಿಕೆ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ. ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಅದು ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ನಾನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದೆ ಖಂಡಿತ. ಈಗ ತಾವು ರವೀಂದ್ರ ಅವರು ಹೊಸ ಅತಿಕ್ರಮಣಕ್ಕೆ ನಾವು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ, ಅದು ತುಂಬಾ ಒಂದು ಮತ್ತು ಸ್ವಾಗತಾರ್ಹಕ ವಿಷಯ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಬೇರೆ ಬೇರೆ ಭಾಗಗಳಲ್ಲೂ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ರೈತರು ಮತ್ತೆ ಅರಣ್ಯ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ತುಂಬಾ ಅನ್ಯೋನ್ಯತೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ ಮತ್ತೆ ಅರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣೆ ಸಾಧ್ಯ. ಅದರಲ್ಲೂ ತಾವು ಅರಣ್ಯ ಅತಿಕ್ರಮಣ ಮಾಡಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿರೋದು ನನಗೆ ತುಂಬಾ ಹೆಮ್ಮೆ ಮತ್ತು ಒಂದು ಸ್ವಾಗತಾರ್ಹ ವಿಷಯ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. दालचिनी पिकाक उदक कमी लागते आशिल्ल्यान शेतकऱ्यान दालचिनी पिकाची लागवड करू जाय. SD कामत. जोयडा कृषी खात्याच्या शेतकरी केंद्रित माहिती प्रवास उपक्रमांतर्गत यल्लापूर शेतकऱ्यान जोडा तालुक्यातल्या कुंभारवाडा हिंगा SD कामत हेमगेल्या दालचिना बागेक भेट देऊन दालचिन लागवडीबद्दल माहिती घेतली. सुपारी किंवा नाल्ला बागेत दालचिनाची आंतरपीक किंवा मुख्य पीक मड लागवड करू शकता. मसाल्याच्या इतर पिकामानान दालचिन ही कणखर पीक असून उदकाचो ताण सहन करू शकता. तशेंच सावळ नसताना सुद्धा या पिकाची लागवड करू शकता. ताका लागून दालचिन लागवडकरच्या शेतकऱ्याक हे वरदान जाऊ शकता. या दालचिनीची लागवड कशी करची या संदर्भात SD कामत हेमी शेतकऱ्याक माहिती दिली. आमगेल्या या भागात जंगलात दालचिन नैसर्गिकरित्या जाता. ताका लागून हंच वातावरण या पिकासाठी पोषक असा. तसेच दालचिनी पिकाक वन्य प्राण्यापासून अन्य पिकांच्या तुलनेत कमी त्रास असा. या पिकाक उदक कमी लागते आशिल्ल्यान शेतकऱ्यान या पिकाकडे वळचे असे आवाहन तेमी शेतकऱ्याक केले. केंद्र सरकाराच्या एक जिल्हा एक उत्पादन या योजनेत भविष्य असा असे तेमी सांगले. या वेळार कृषी विभागाच्या आत्मा विभागाचे अधिकारी MG भट व शेतकरी उपस्थित आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार्य करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.